जय जोहार संगवारी हो। आज हमन ह हमर कार्यक्रम गाबो, गवाबो अउ गोठियाबो म ऐसे कलाकार ल मिलात हन, जेन ह बचपन से कलाकारी लाइन म जुड़े हवय। ओहा एक्टिंग करथे, प्लस गीत भी गाथे, अउ लगभग लगभग ओकर पूरा उम्र ही कलाकारी के अंदर कटत हवय। तो ये रहिस भैया हमर गज्जू साहू जी, जेला गज्जू कलाकार के नाम से जाने जाथे। राम राम भैया। राम राम भैया, राम। तो आप मन से गोठ बात अब हमर तो होना ही है, थोड़ा से हमर जनता मन ला अपन पूरा परिचय बता दव। हाँ भैया, जरूर। मैं हा कवर्धा जिला के ग्राम खैरबना कला के, जेन सरोदा गार्डन के पास खैरबना कला हवे ना, हाँ, हाँ। वही पास रहिथंव भैया मैं हा। अच्छा, वही आपके गांव है? हाँ, वही मोर गांव है। हाँ, तो आप करथव कलाकारी से हट के पहले अपन? मोर काम हवे खेती किसानी हवे। अच्छा, भैया, हाँ। खेती किसानी है ना? हाँ। कोई बिजनेस नहीं है? बिजनेस नहीं है। खेती किसानी वाले हो। खेती किसानी। तो पूरा बाकी परिवार तो किसानी ही करत होही? पूरा, हाँ। तो आप मन ला ये चीज में, कलाकारी में रुझान कैसे टाइप के होइस? एमा कैसे टाइप के आए हो एमा लाइन में, एकर बारे में बताओ। अब का है भैया, कलाकारी माँ सरस्वती के देन है। अउ जैसे के पुराना दौर में जेन समय ना लक्ष्मण मस्तुरिया है, बैता राम साहू है, हाँ, हाँ। केदार यादव है, अउ कलाकार मन है, लक्ष्मण लहरी यादव है, इखर मन के प्रोग्राम चलय। अच्छा। अउ ओ समय मैं एकदम छोटे रहेंव। अउ गांव गांव होवय, त देखंव, सब ल नाचत कूदत देखंव, गाना गात देखंव प्रोग्राम। त मोरो मन में उत्साह होय के काश महूं अइसने कर लेतेंव का। महूं कर लेतेंव भी, हाँ, हाँ। हाँ। त अब मैं ह ना, महूं थोड़ा थोड़ा गाना, अलवा जलवा गाना लिखे चालू करेंव। अच्छा, रचना भी करथव? हाँ। त एक दू ठी गाना लिखेंव ना, तहन मैं अपन गांव के संगी साथी मन ला बताएंव, गाना लिखेंव भाई, ऐसे कहिके। तहां ले उमन ह देखिस, अब उमन मोर ले पहिली गात बजात रहिन रामायण म। अच्छा, तो ओ समय आपके उम्र कतेक रहिस हवय? अब मोर समय वही 12-15 साल तक के रहे हों मैं। 15 साल से, हाँ, हाँ। तब उमन कथे, "लइका त बढ़िया गाना लिखत हे यार, चलो टीम बनाथन।" हाँ, हाँ। फिर एक ठन टीम खोलेन हमन ह। हाँ, हाँ। मया के संगवारी करके। अच्छा। हाँ, अउ जेमा मोर दोस्त रहिसे सरपंच राम कल्याण गंधर्व, वो ह गायक बनिस। अच्छा। है ना? अब मोर गांव के सबो टीम सकलाएन अउ एक ठी कार्यक्रम खोलेन हमन। अच्छा, अच्छा। अब ओमा में है ना घुंघरू बजात रहे हंव। हाँ, हाँ, हाँ। अब मोला आनंद आवय। हाँ। कार्यक्रम भी लगन हमन ह। अच्छा। 3000 म कार्यक्रम लगन ओ समय। हव। अउ ओखर बाद ना धीरे धीरे मोर रुचि फेर बढ़त गिस। हाँ, हाँ। त महूं गाना गाहूं ऐसे कहिके सोचेंव। त फेर वो एक ठो अपन कवर्धा म ना हरिओम स्टूडियो खुले रहिसे। अच्छा। त उहाँ गेंव ना, त वो जेन स्टूडियो मालिक हे ना, बाजकर कहिथन जेन ला हमन, सुनील बाजकर भैया हमर। अच्छा, हाँ, सुनील बाजकर। हाँ, वो ह ना मोला गाना ले गा, ऐसे के गवइस अपन स्टूडियो में। अपन लइका टाइप के मानथे वो ह। अउ ओकर बाद ओकर स्टूडियो में गाएंव एक दू ठी गाना मैं ह। अब मोर से तो नहीं जमे गा, काबर लिखथंव बस, आवाज वाज तो नहीं है मोर, लिखत रहे हो, गायक प्रैक्टिस नहीं रहिसे। त आही, आही, ऐसे कहिके अब उंकरे बलभूती म थोड़ा से अब एक झन कलाकार अउ मिलिस मोला, कोन? पांडे भैया, कवर्धा से, राजू पांडे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ओ ह मोला पिक्चर म लेगे ल धर लिस। मया दुलार होइस त। त फेर पिक्चर म, बहुत सारा पिक्चर म भी काम करेंव मैं, हाँ। हिंदी पिक्चर में भी कुछ कुछ में काम करे हो लगथे। हाँ, हिंदी पिक्चर में भी आशुतोष राणा। अच्छा, आशुतोष राणा के में। हाँ, बॉलीवुड कलाकार हे वो। ठीक, ठीक, ठीक। उंकर मन सन भी काम करे हंव मैं हा, रजत कपूर के साथ करे हंव। अउ सहदेव अभी लइका एक झन फेमस नहीं रहिसे। अच्छा, हाँ, हाँ। वो ओखरो फिल्म में काम करे हंव। हाँ, बहुत सारा फिल्म में काम करे हंव। तो एखर लिए आपके घर के मन ह कलाकारी लाइन में जैसे काम करत रहे तो दबाव डालत रहिसे, मत कर, मत कर कहिके, कि सहयोग करत रहिसे? का उंखर मन के का रिस्पॉन्स रहिसे ए लाइन के लिए, आपके लिए? मैं हा भैया बताऊं, बचपन से ना संगीत लाइन में जुड़े हंव, तब के ना आज तक, मतलब मोर घर में कोई रोक टोक नहीं है संगीत के बारे में। हाँ। काबर के हम अपन रास्ता में जात हन, अपन रास्ता में आत हन। हमर ऊपर पूरा विश्वास है हमर परिवार के, है नहीं? काबर बोलही जी, है ना? अउ सपोर्ट करत हे हमन ला। नहीं, अब तो कला के क्षेत्र में सब जान ले हवय अब के समय में। पहिली ना घर के मन ला ये लाइन में घुसाए बर बहुत पहिली ना सोचय पहिली कि ये लाइन में जाही ते बिगड़ जाही, का हो जही एकर साथ, ऐसे टाइप के। हाँ। अब सब शिक्षित हो गए, समझ गए कला के महत्व ला। सही बात। एकर वजह से अब कोई मना नहीं करे। अच्छा, तो आप जैसे रचना करत रहे हो, तो फर्स्ट रचना कौन से गीत के करे हो? अब मोर सबसे शुरू रचना भैया मोर गांव के पास सरोधा डैम हवे, है ना, ओखर बारे में मैं लिखे हूँ। मोर गांव में आबे वो, मैं तोला सरोधा के गार्डन घुमाहूँ। अच्छा, वही सुना दो ना गुनगुना के थोड़ा सा। अब का है भैया, थोड़ा से मोर ना गाय हुए लत नहीं आवे। ले, कुछ नहीं, सुना दो, हमर जनता मन इंतजार करत हवे, सुनबो कि। लिख भले देथों गा। अब का है, अब वही नाम से गाय वाय नहीं आए कि ना लिख के रख दे रहिथों, जेन ला लगथे तेन गा लेथे, है ना? त ये गीत ला रचना बस करे रहे हो, गाय नहीं रहे हो आप? गाय बर गाय रहे हूँ, वही अपन टूटी फूटी आवाज में। हाँ, तो वही टूटी फूटी आवाज में सुना भी दो, का दिक्कत है? मोरे गाँव में आबे वो, मैं सरोधा के गार्डन घुमाहूँ। मोरे गाँव में आबे ना, भोरमदेव के मेला घुमाहूँ। रस्ता तोरे जोहत रइहौं, रस्ता तोरे जोहत रइहौं, झन भुलाबे वो। मोरे गाँव में आबे वो, मैं सरोधा के गार्डन घुमाहूँ। अरे, बहुत बढ़िया तो गात हव, और नहीं आवे, नहीं आवे, ऐसे कहिथव। गाना तो बहुत सुंदर गात हव। अच्छा, तो एक जैसे एक्टिंग वाले लाइन में गए हो, तो सांस्कृतिक कार्यक्रम में तो भी जात रहे हो? हाँ, सांस्कृतिक कार्यक्रम में मैं हा खुमान संगीत एकेडमी, जेन चंदैनी गोंदा कहिथे। अच्छा, अच्छा। ओमा मैं कॉमेडी करे ल जात रहे हूँ भैया। हाँ। तो कॉमेडी वाले एक आध कुछ हमर जनता मन ला सुनाते हो, जैसे वहाँ एक आध कॉमेडी जैसे करत रहे हो तो बहुत आप ला अच्छा लगत रहिस होही कॉमेडी जो शब्द। अब का है, कॉमेडी में ये चलत रहिस हे कि जैसे बर बिहाव होत हे, ओमा लेड़िहाना है, अउ का कथे, जंवारा गीत है। हाँ। जंवारा गीत म मैं हा भांटो के रोल करत रहे हूँ, या लेड़पा के रोल, जेन देत रहिस हे, तेन करत रहे हूँ मैं। मतलब रिहर्सल चलत रहिस हमर मन के, गुरुजी हमर गोविंद साव सर जी ह करवात रहिस रियाज, है ना? वो हिसाब से करत रहे। अब मंच में बनथे थोड़ा से। हाँ, गज्जू भाई, आप हमला ये बताहू कि गज्जू साहू से गज्जू कलाकार कैसे टाइप के बने हो आप? का है कमलेश भैया, अपन जेन स्टूडियो में अभी काम करत हन ना, नरेंद्र सरगम। अच्छा। ओमा एक ठे गीत रहिस हे गुरुजी के, हमर बैरागी गुरुजी के। अच्छा, अच्छा। ओमा ना गुरुजी ह मोला खुद, हाँ। मतलब वो उपाधि दिस के नाम म, यार, तैं ह गज्जू साहू मत लिखवाबे। अच्छा। तैं ह ना गज्जू कलाकार लिखवाबे यार, ऐसे कहिके मोर गुरुदेव ह ना मोला ए नाम ला दे हे। अच्छा, अच्छा। तो कुछ काम करे हो वो में, कुछ गीत वगैरह में या कुछ भी? हाँ, एक ठे एल्बम बनाए रहिन, वही में ना वो डालिस हे नाम ला। अउ आज से सब, मतलब, हर कलाकार मन ह ना, गज्जू कलाकार के ही नाम से जाने जाथे अब। हाँ। तो हमर जनता भाई मन देखत हव, ए हवय हमर गज्जू कलाकार, तो वही नाम से आप मन भी जानहू, है ना? अब गज्जू साहू नहीं रह गए, अब गज्जू कलाकार बन गए, है ना? तो गज्जू भाई, आप ये बताहू, नरेंद्र सरगम स्टूडियो में आप रिकॉर्डिंग बस कराथव कि अउ कुछ काम करथव वहाँ? अब ऐसे भैया देख, रिकॉर्डिंग तो नहीं करवांव। उहाँ अनेकों प्रकार के कलाकार मन आथे, बड़े बड़े कलाकार मन आथे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ उमन रिकॉर्डिंग करथे, अउ रिकॉर्डिंग करथे ना, त ओमा हमन ह एल्बम ला, नाटक ला, अउ शॉर्ट फिल्म ला, वेब सीरीज ला, अच्छा। ई मन म ना काम करथन हमन ह। अच्छा, हाँ, अच्छा, ओमा अभिनय करथन हमन ह। मतलब उखरे माध्यम से हमला काम मिलथे। हाँ। नरेंद्र सरगम में मतलब कंटिन्यू आपके काम चलते हैं। ओकर स्टूडियो में भी ना लगातार काम चलत हे। ओकर पहली हरि ओम स्टूडियो कवर्धा, अच्छा। ओमा काम करे हंव। अउ सम्राट स्टूडियो लोहारा, ओमा काम करे हंव। अपन मतलब कई चैनल, छत्तीसगढ़ी धमाका, याद नहीं आएगा, कई ठी चैनल में होए हंव। अब भाई, अब बचपन से काम करत हव, हाँ। तो अतका कन जगह काम कर डरे हव, केहू दिमागो में नहीं रहत होही, हाँ। कहाँ कहाँ का का काम करे हो तेन, है नहीं? हाँ, हाँ। तो बढ़िया बात है। हरिओम में भी मतलब वीडियो वीडियो में काम हाँ, करे। वीडियो में काम करे हंव तो पूरा। पेमेंट बढ़िया से मिल जाथे? हाँ, भैया मन तो पूरा पेमेंट देथे। अभी भी देवत आत हे नरेंद्र सरगम स्टूडियो, अभी भी ओकरे में चलत हे अभी वर्तमान में। ओहू अच्छा पेमेंट देथे हमन ला, अउ प्लस समय में खाना देथे, चाय पानी के भी व्यवस्था करथे एकदम। हमन सब कलाकार मतलब कोई चीज में ऐसे परेशानी नहीं। कतेक कलाकार हवय आपके ग्रुप में, जैसे काम करथव तो लड़की लड़का? अब हमर ग्रुप में तो वही 25 से 30 कलाकार मन हमन काम करथन। 25-30 कलाकार। हाँ। ठीक, ठीक, ठीक। तो संगीत के क्षेत्र में जैसे आप वीडियो में काम करे हो, है ना, और कुछ कुछ गीत भी गाए हो, तो वाद्य वाले लाइन में का करे हो, कुछ बजात हो? अब वैसे भैया देख, गांव में रामायण मंडली चलथे हमर मन के, हाँ, हाँ। तब वही में हल्का फुल्का ना काम चलाओ भाई, एकदम फ्रेंकली इतने ही कहा, तबला बजाथंव मैं। अच्छा, हाँ। तबला बजात हो? हाँ, तबला बजाथंव। नहीं, बहुत बढ़िया है। तबला ऐसे चीज है, आदमी हा तबला बजा लिस ना, तो बहुत बड़े उस्ताद है भाई वो। तबला मास्टर छोटे मोटे बात न है। ज्यादा तो सीखे पढ़े नहीं हन तबला ला, एक अनुभव से बजा लेथंव। नहीं, ठीक हवय। गज्जू कलाकार जी, हमला ये बताओ, आपके परिवार में मतलब कौन कौन है? अब हमर परिवार में तो मोर दू झन लइका है, एक लड़की एक लड़का, अउ मोर पत्नी, अउ मोर माता राम है। अउ हमन ह एक बहिनी अउ दू भाई होथन। अउ बाकी अउ परिवार है मोर भाई मन के सब। हाँ। अच्छा, अउ आपके पिताजी नहीं है अभी? पिताजी नहीं है। ठीक। अउ पढ़ाई वढ़ाई कहाँ तक करे हो? अब भैया का है, पढ़ाई तो 10वीं में रबक गे हंव, मैं फेल हो गया हूँ यही संगीत के नाम से। हाँ, गीत संगीत के लाइन में आए के बाद ना आदमी मतलब दिमाग एक तरफ गइस ना, तो दूसरा कमजोर पड़ जाथे। हाँ। तेखर वजह से ना वो कलाकारी लाइन में जैसे घुसे हो तो डहर से बचपन से मतलब संगीते में ध्यान रहिस, पढ़ाई लिखाई में नहीं रहिस हे। ठीक, ठीक, ठीक। चलो, बढ़िया है। तो आप हमर जनता मन ला अपन तरफ से अउ कुछ बोलना चाहत हो तो बोल सकत हो, कुछ राय देना चाहत हो तो। अब संगी संगवारी अउ जनता जनार्दन मन ला यही कहूँ के मोर वीडियो एल्बम मन ला सब ला देखत रहू अउ भारी मया दुलार देत रहू। अउ ये हमर छत्तीसगढ़ी धमाका ए टू जेड चैनल ला लाइक करहो अउ सब्सक्राइब करहो। त गज्जू भाई, हाँ भैया। हमन ला आप ये बताते हो, अतका दिन कलाकारी करत हो, अतका दिन से, तो वीडियो मन ला कहीं न कहीं चैनल में तो आप डालते हो, हाँ। है ना, देत हो, तो हमर जनता मन ना खोजत रहिथे गज्जू कलाकार भाई के वीडियो कौन चैनल में मिलही, कहाँ मिलही, देख लेतेन ऐसे कहिके। तो ओमन ला चैनल के नाम ला जैसे आप बता देते हो ना, तो आराम से ओमन ह देख सकत, निकाल के सर्च मारही चैनल के नाम ला, तुरंत वो वीडियो सामने आ जाही। अब का है भैया बताओ, अब पूरा चैनल के नाम तो याद नहीं है, हाँ। लेकिन जेन याद है तेन ला बतात हूँ। बिल्कुल, अभी बिल्कुल। फिलहाल एनएस स्टूडियो में चलत है, नरेंद्र सरगम है नहीं? हाँ, नरेंद्र सरगम में। हाँ। अउ आर के गौतम में करे हूँ, छत्तीसगढ़ी किला चतुर भैया के में करे हूँ, छत्तीसगढ़ी ए टू जेड ओमा करे हव। अउ धर्मराज वर्मा के म करे हव हिंदी मा। हाँ। अउ अपन हरिओम स्टूडियो हे, बाजकर जी के। बाजकर जी के। अपन याद नहीं आत गा, सुंदरानी वीडियो वर्ल्ड हे। अउ परमानंद भैया के साहू वीडियो वर्ल्ड हे। अपन बहुत सारा हे चैनल भैया, याद नहीं आत गा। ले, ठीक। अभी बोचकू भाई के साथ करे हव, दूजे निषाद के साथ करे हव। ते परमानंद भैया के चैनल के नाम का हे? साहू video world. अच्छा, साहू video world. हाँ। संगवारी हो, साहू वीडियो वर्ल्ड ऐसे लिख के सर्च मारहू, तो ओमा के कार्यक्रम ला आप देख पाहू। नरेंद्र सरगम के कार्यक्रम ला देखना हे, तो NS studio Kawardha ये सर्च मारना हे, तो ओमा के पूरा कार्यक्रम ला आप देख पाहू। अउ बाजकर जी के चैनल के का नाम हे? हरिओम स्टूडियो के नाम से चलाथे वो। हरिओम स्टूडियो के नाम से ओकर चैनल के नाम भी हवय, ओ नाम से सर्च मारहू, तो हमर भाई गज्जू कलाकार के पूरा कार्यक्रम आप ला देखे ल मिलही। तो इही मेरन विदा लेबो, अउ अगले कलाकार से फिर आप ला फिर मिलवाबो, फिर गोठ बात होही, फिर भेंट करबो। जय जोहार।